अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां यहाँ बरकत बलोच ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो काश टीवी न्यूज़। अॼु असीं ॻाल्हि कंदासीं हिन प्रोग्राम में ॾहरकी शहर जी सूरत हाल जे हवाले सां, जेका केतिरनि ई ॾींहंनि खां गंभीर बणियल आहे। इन लाइ त 1500 खां वधीक ख़ानदान बुख बदहाली बेरोज़गारी तरफ़ वधी रहिया आहिनि, छो त हुननि जो जेको तालुक़ु आहे उहो आम मज़दूर पोरियत सां आहे। ऐं रेड़ी बान जेके आहिनि, रेड़ी वारा आहिनि जेके दिहाड़ी ते कमु कनि था ऐं यानी उहे सब्ज़ी या फ्रूट विकिणे गुज़र सफ़र कनि था। पर हिन वक़्तु शहरी इंतिज़ामिया पारां उन्हनि ख़िलाफ़ु हिकु वॾो क्रैक डाउन शुरू कयो वियो आहे, जंहिं दौरान रेड़ी बान जेके आहिनि, रेड़ी वारा कारोबार करण वारा पोरियत आहिनि, सख़्तु परेशान आहिनि। इन मौज़ू ते ॻाल्हि ॿोल करण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे हिन वक़्तु सादिक लगारी साहब, पाण मज़दूर अॻुवान आहिनि। सादिक साहब, तव्हांखे भलीकार चवंदासीं। अच्छा सादिक लगारी साहब, असांखे इहो ॿुधायो त 1500 पोरियत जिन में तव्हां रेड़ी जेको यूनियन आहे या मज़दूर अॻुवान आहियो, उन जा सदर बि आहियो ऐं लीड कयो पिया हिन पोरियतनि जे हक़नि जे हवाले सां तव्हांजी जदोजहद बि थिए पई, त ख़ासि तौर ते असांखे पहिरीं त इहो ॿुधायो त इन अमल सां बेरोज़गार केतिरा माण्हू थी रहिया आहिनि ऐं हीअ जेकी क्रैक डाउन आहे उहो वन साइडेड आहे, इज्तिमाही तौर ते आहे, या रुगो आम पोरियत आहे उन जे ख़िलाफ़ु आहे? महिरबानी। गुज़ारिश इहा ई आहे त जेको हीउ क्रैक डाउन ताज़ो शुरू थियो आहे, इहो हिकिड़ो हाई कोर्ट जो फ़ैसिलो आयो अॼु खां 5 साल पहिरीं। त उन में इंक्रोचमेंट जे हवाले सां मुकमल फ़ैसिलो आयो। उन में असां ई मुंहिंजो जेको नायब सदर हुयो ख़ादिम हुसैन भुट्टो साहब ऐं शेर खान शेर साहब बि पिटीशन दाख़िल कई। उन में इहे आया, उन में जज साहिबाननि इहो फ़ैसिलो ॾिनो त जेका बि मज़दूर आहिनि उन्हनि खे जेको आहे अल्टरनेट जॻह, सूटेबल जॻह अल्टरनेट शहर जे अंदरि किथे ॾिनी वञे ऐं शहर खे ख़ूबसूरत बणाइण जे लाइ रेड़ी जेकी आहे उहा मूवमेंट कंदी रहे, जेको आहे त किथे हिकु जाइ ते बीहे न मूवमेंट कंदी रहे। उन खां पोइ बारहा असां उन्हनि खे चवंदा रहियासीं त असांजे फ़ैसिले ते, हाई कोर्ट जे फ़ैसिले ते अमल कयो, अमल कयो। अॼु ताईं कंहिं असांजी न ॿुधी ऐं हमेशह वक़्तनि फ़वक़्तनि असांजे ख़िलाफ़ु कंदा आया। हाणे जेको मौजूदा आहे उन में बाक़ाइदा TM मक़सूद जतोई साहब जेको आहे उहो ज़ाहिर आहे उते जेके इन जी ख़बर त न आहे, उहो ॿाहिरि जो माण्हू आहे, हुन अची करे जेको आहे हाई कोर्ट जे हिकिड़े फ़ैसिले खे नाजाइज़ आड़ बणाए करे असांजे ख़िलाफ़ु इंतकामी कार्रवाई कयो अथसि। जॾहिं त इंक्रोचमेंट आहे त हद दख़ली, इंक्रोचमेंट ऐं हद दख़ली में फ़र्क़ु आहे। इंक्रोचमेंट उहा आहे जेके अॻियूं अची करे को बीहे उनखे तव्हां कॾहिं, हद दख़ली उहा आहे जेको मुकमिल जेको आहे त तव्हां धिका दुकानदारनि सभु शइ वधाए करे 20-20 फुट दुकान ठाहे करे अॻिते वेठा आहिनि, रोड खे सोढ़ो करे छॾियो आहे। कंहिंजे ख़िलाफ़ु कार्रवाई न आहे, हीअ सिर्फ़ु इंतकामी कार्रवाई जेको आहे रेड़ी जी आड़ वठी करे रेड़ी जे ख़िलाफ़ु आहे। तव्हांखे मां ॿुधायां त घटि में घटि जेको आहे न असांजो 1500 खां वधीक माण्हू हूंदा, छा जेका त हिजरत करे जेका दोस्त अमन अमान जे मसइलनि जे करे कंदकोट कश्मीर जेकमबाद मां आया आहिनि ऐं ॾींहों ॾींहुं आबादी वधे पई। ॾेर की असांजो पुरअमन शहर हुयो, हाणे त अलाह दुआ कयो त अलाह करे थिए, पर जेको इन जे करे हर को अचे पियो उन्हनि जे ख़िलाफ़ु बि कार्रवाई शुरू आहिनि, हितां जे माण्हुनि जे ख़िलाफ़ु बि कार्रवाई शुरू आहिनि। असांजी जेका नुमाइंदगी आहे 1500 इहे माण्हू न आहिनि, 1500 रेड़ी वारा न आहिनि, 1500 ख़ानदान। 1500 ख़ानदान जो मुराद आहे उन्हनि ॿुधायो केतिरा घर हूंदा। एक तरफ़ा कार्रवाई छो आहे? त इंक्रोचमेंट आहे त सॼे शहर जी इंक्रोचमेंट हटाई वञे। हा अचो रेड़ी वारे ते, रेड़ी वारे खे हिकिड़ो अगरि को असांजो इंक्रोचमेंट जो अमलो अचे थो, हिकिड़ो पुलिस वारो अचे थो, ईअं धिको ॾिए थो, सेकेंड लॻे थो, रेड़ी हली थी वञे। उहा न चए, उहा इंक्रोचमेंट न चई पई आहे। असलु इंक्रोचमेंट जेकी आहे उहा त तव्हां उन पासे वञो ई कोन पिया। जेका असांजी रोड 100 फुट रोड सोड़ी, उहा 60 फुट 50 फुट छो थी वई आहे? 50 फुट काॾे वई रोड? कुझु सुंगड़जी त कोन वई आहे। असल में उहे जेका ई त दुकानदार आहिनि या जेका पंहिंजा बासर माण्हू आहिनि या जेका वॾेरा आहिनि या मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेका चूंडियल नुमाइंदा आहिनि, उन्हनि पंहिंजा दुकानूं ठाहे करे अॻिते रोडनि ते कब्ज़ा करे अॻियूं भत्ता वठी करे किरायनि ते ॾेई करे अॼु बि उहो सिलसिलो जारी आहे। छा उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई इन करे नथी थिए त छा जेका उहे बासर आहिनि, कंहिंजो सियासत सां तालुक़ु आहे, कंहिंजो बासर सां तालुक़ु आहे, कंहिंजो वरी शहर जे हवाले सां जेको आहे कंहिं न कंहिं कम्यूनिटी सां तालुक़ु आहे, जंहिंजे करे उहे बासर रखनि, उनजे ख़िलाफ़ु कार्रवाई आहे कोन्हे। हीअ सिर्फ़ु इंतकामी कार्रवाई जे मज़दूरनि जे ख़िलाफ़ु आहे। अॼु 15 ॾींहं आहे, मां चवां थो, मां हिकिड़ो नारो खयों आहे, हमेशह मूंखे छा आहे त ढाल पढ़ींदा, मां मजबूर हुयुसि रेड़नि जे करे त ग़रीबनि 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 जे करे मां अॻिते हूंदो। पर हाणे मां हाई कोर्ट जे फ़ैसिले ते जॾहिं आयो आहे त ठीकु आहे, अमल कयो। अमल करण जो मुराद इहो आहे असांखे तव्हां कढियो आहे, मां वेलकम कयां। त मां बेरोज़गार आहियां, 2 ॾींहं 15 ॾींहं मां ॿाहिरि आहियां, पर मां पहिरियों मुतालबो मुंहिंजो इहो आहे त इंक्रोचमेंट हद दख़लियूं हटायो, ॾेहरकी शहर खे ख़ूबसूरत बणायो। पहिरियों मुंहिंजो मुतालबो इहो आहे। ऐं ॿिए नंबर ते मुतालबो आहे त असांखे जेको हाई कोर्ट जो फ़ैसिलो, असां तव्हांखां भीख कोन था घुरूं, असां तव्हांखां ख़ैरात कोन था घुरूं, असां उन फ़ैसिले ते
त जंहिं ते तव्हां हिकु तरफ़ो अमल कयो था असांखे ॿाहिरि कढियो थो ऐं ॿिए हिसे ते अमल कोन था कयो जेको हाई कोर्ट चयो आहे त हिननि खे अल्टरनेट सूटेबल जॻह ॾियो हाणे सूटेबल जॻह ॾियनि कोन था असां उहा घुर कयूं था हीअ वॾी जेकी हिकिड़ी साज़िश आहे जेकी हिकु तरफ़ी हले रही आहे। अच्छा सादिक भाई हिकिड़ी इहा ॻाल्हि आहे त तव्हां मथां इल्ज़ाम आहे त जेका एनक्रोचमेंट आहे या रेडी वारा आहिनि इन में विच शहर में हूंदा आहिनि उन्हनि खे तव्हां तहफ़ुज़ फ़राहम कयो था ऐं हू सिधो सो मलबो तव्हांजे मथां अचे थो त जेकी असांखे इहो अॼु ॿुधायो हिन प्रोग्राम जे तवसत सां त छा ही सभई रेडियूं जेके आहिनि इन्हनि खे तव्हां लीड कयो था या ही जेके शहर में मौजूदु हिकु रेडियूं जेकी जामा मस्जिद चौक ते हटाई वियूं जिते हाणे साॻी इंक्रोचमेंट गाॾियूं बीठल आहिनि पार्किंग बणिजी वई आहे हालांकि हुते कुझु लिखियलु बि न आहे ऐं ॿीणी तकलीफ़ माण्हुनि खे थी वई आहे त जेकी ही रेडियूं आहिनि समूरियूं तव्हांजे अंडर में अचनि थियूं तव्हांजी यूनियन में अचनि थियूं या जेकी रेडियूं मौजूदु आहिनि जिन खे को हेॾे होॾे चोरे बि नथो सघे उहे अलॻि आहिनि। अदा मां इहो तव्हांजो सुवालु ॾाढो बहितरीनु मां हिनखे 4 हिसनि में तक़सीम कंदुमि। हिकु हिसो उहो जेको सादिकाबाद संजरपुर उबाड़ो मीरपुर इन्हनि खां माण्हू रक्षा भरे शहर में अचनि था अची करे इंक्रोचमेंट कनि था उन्हनि सां मुंहिंजो कंहिं क़िस्म जो तालुक़ु न आहे। हिकु सिलसिलो इहो कटिजी वियो इन्हनि खां म्यूनसिपल वारा पाण जेको आहे ॾेती लेती ज़रिए उहे पाण कब्ज़ा कराईंदा आहिनि उन्हनि सां मुंहिंजो कंहिं समझ। ॿियो उहो तबिको आहे जेको माण्हू रोज़ाना जी बुनियाद ते नवां माण्हू जेका हिजरत करे अचनि था पिया रेडियूं लाइनि था अची करे रोडनि ते घुमनि था फिरनि था उन्हनि खां बि आहिनि मुंहिंजा ग़रीब निकिरा उन्हनि खां मां लातलकी न कयां थो पर मालिकी बि कोन कंदो आहियां छा जेका हू विच में बीहंदा आहिनि त कानून जी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे रोज़गार सभिनि करिणो पर हिकु साइडनि ते बीह करे करनि उन्हनि जी बि मालिकी न कंदो आहियां। मां मालिकी हिकिड़े तबिके जी कंदो आहियां जेको तबिको मुंहिंजा तक़रीबन 1500 जेको मज़दूर मां ॿुधाया उन्हनि में हाई कोर्ट जे फ़ैसिले खां पोइ मां 243 अची माण्हू बीहारिया आहिनि सॼे शहर जे अंदरि जंहिंखे ॾेरवा खां वठी करे अॾे जे अंदरि जेका आहिनि अॾो बि न आहे मूं वटि अॾे जे अंदरि आहिनि सिर्फ़ु उन करे त बाबा हीअ ग़रीब आहिनि जेका छंडे छाड़े सफ़ा जेको न हीअ रोज़गार कनि था हितां जा माण्हू आहिनि सभु शइ मां उन्हनि जी मालिकी कंदो आहियां उन्हनि जी मालिकी बि हिकु हद ताईं कंदो आहियां त यूनियन में रजिस्टर्ड इन करे आहिनि त बाबा को बि अगरि नाजाइज़ कंदो को बि अॾो ठाहींदो कब्ज़ो कंदो हू मुंहिंजो न आहे। एतिरियूं मां दरख़्वास्तां बाक़ाइदा मां पंहिंजी तहरीर सां ॾेई चुको आहियां एतिरे हद ताईं त सिविल जज साहिब वटि जेको आहे जेको तक़रीबन 6 महीना पहिरीं असांजे वकील साहिबाननि जावेद साहिबु एडवोकेट साहिबु ग़ुलाम रसूल साहिबु केस दाख़िल कयो उते 6 पेजनि ते मां लिखत में पंहिंजी जॾहिं रिपोर्ट ॾिनी त जज साहिबु मुंहिंजी रिपोर्ट पढ़े करे मूंखे चई त हे त तूं पंहिंजे ख़िलाफ़ु पाण लिखी आयो मतिलबु जेकी हक़ीक़त मां लिखी आयो आहियां वधीक सही जन मालिक आहिनि। अञा थोरी अञा हिकु ॿियो तव्हां चोथों तबिको जेको आहे उहो तबिको इहो आहे जेके दुकानदार आहिनि जेका सरमाएदार आहिनि जेका बासार आहिनि उन्हनि पाण जेका आहे शहर जे मुख़्तलिफ़ रोडनि ते फटा रखी दुकाननि अॻियां वधाउ करे उहे फटा किराए ते जंहिंजो शहर सां को तालुक़ु ई न आहे हू रोडनि ते पाण कब्ज़ा कयो वेठा आहिनि ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई इन करे नथी थिए त हू बासर आहिनि। असुलु जेका शहर जेका शहर जे अंदरि 1500 माण्हू आहे उन खां पोइ दुकान जेतिरा ई दुकान मां सम्झां थो इन्हनि खे 20% को अहिड़ा हूंदा जेका अंदरि वेठा हूंदा बाक़ी सभिनि जेको आहे किराए ते ॾेई छॾिया आहिनि जेका ऐं ईअं ई बासर माण्हू जेका इलाइक़नि जा ॿाहिरि जा बासर माण्हू आहिनि वॾेरा आहिनि पीर आहिनि मीर आहिनि सभिनि जा हिते जेका आहिनि उहे फटा पंहिंजा रखी वेंदा आहिनि बांडलियूं रखी वेंदा आहिनि ऐं उन्हनि जा भत्ता वठंदा वेठा आहिनि उन्हनि जो फ़ोन अची वेंदो आहे इंक्रोचमेंट अमलो उन्हनि खे कुझु न चवंदो जेको घुमंदड़ फिरंदड़ उन्हनि इहे 4 हिसनि में तक़सीम आहिनि मुंहिंजा 243 आहिनि जिन मां कयां थो। अचो जामा मस्जिद चौक हिकिड़े खे छो टारगेट कयो वियो आहे हाई कोर्ट खे तव्हां गुमराह कयो आहे हाई कोर्ट खे सिर्फ़ु फ़ोटू कढे मां चाहियां थो त इंक्रोचमेंट सॼे शहर में हटणु घुरिजे। इंक्रोचमेंट जेकी भी आहे सिर्फ़ु रेडी न रेडी त मूं कंदी पियो त भई असल इंक्रोचमेंट खे त हटाइनि कोन था मां चाहियां थो त उहा इंक्रोचमेंट हटायो जेके असांजी रोड खुलो थिए मां अॼु बि तव्हां सभिनीनि दोस्तनि खे चवां थो त अचो निकिरूं था पाण हली करे ॾिसूं था त दुकान किथे ठहियल आहिनि नालियूं अधु में दुकान ॿाहिरि आहिनि शेटर हेॾो आहे हेॾो नालियूं अधु में ॾेई करे छा उहा नज़र नथी अचे इल्ज़ाम अचे थो त बसि स्वीपर कमु नथा कनि स्वीपर कीअं कमु कनि 500 फुट नाली जेकी 1000 फुट नाली तव्हां मथो बंदि करे छॾो पाणी काॾों क्रॉस कंदो अॼु हलो अॼु मां तव्हां ॾेखारींदो पाणी निकितो बीठो आहे उन में इहा सॼी मिली भॻत आहे जेको टाउन जो अमलो जेको आहे बासर जेका हितां जा मां कंहिंजा नाला खणा सभई उन में इनवॉल्वमेंट आहिनि उहे उन्हनि जे ख़िलाफ़ु कार्रवाई नथा कनि जंहिंजे करे सॼो शहर ख़राबु आहे इल्ज़ाम मुंहिंजे मथां जेको आहे नाक आहे। अच्छा